भैया, तार ला धरहूं त चिपक जाहूं का? धरबे तो नहीं चिपकस भाई, चिपकबे तो तर जाबे। जय जोहार गाइस, मोर स्वागत हे आप मन के ब्लॉग में। रोम रोम भाइयों। और प्रातःकाल बिना मुंह धोए मैं लग चुके हूँ अपन कार्य में, जहाँ मोर पास कार्य आहे फोटो फ्रेम बनाए, जे कार्य हेतु मोला भारत सरकार द्वारा लानत रत्न प्राप्त हे। तो सर्वप्रथम मैं फोटो फ्रेम के पुर्जा पुर्जा अलग कर लेथों। लगातार 3-4 घंटा के मेहनत के पश्चात 5 ही मिनट में मोर फ्रेम तैयार हो जाथे। और ग्राहक भगवान होथे, ये सोच के भगवान ला खुश करे बर मैं फोटो ला रंगीन झिल्ली में पैक कर लेथों। कुछ भी। कार्य पूर्ण करके आराम करूं कहिके सोचे ही रथों, तभे ज्ञात होथे कि कूलर नहीं चलत हे। और अपन अंदर के इलेक्ट्रीशियन ला जगा के कूलर के पुर्जा पुर्जा खोल के बनात रथों। तभी मोर माता श्री बताथे कि लाइट बंद हे, तेकर सेती कूलर नहीं चलत हे। तो भरे दोपहर में अपन करिया होए के चिंता नहीं करते हुए मैं निकल पड़े हूँ बिजली के तलाश में, जहाँ पता चलथे कि बिजली के साथ कोई अनहोनी हो चुके हे। घर से तो सिर्फ पता करे बर निकले रथों, परंतु यहाँ आके मोला खुद कार्य में सम्मिलित होए ला पड़ जाथे। हीरो टाइप बिजली के तार ला धर के खड़े ही रथन, तभे भैया बताथे कि लाइट तो कभी भी आ सकथे। तो संपूर्ण जीवन काल में जितना भी गाली सीखे रथों, ओला भैया ला दे देथों। और वहीं 1 घंटा बाद भैया ला पूछथों कि भैया, ये तार ला धरहूं तो चिपक जाहूं का? तो भैया भी जवाब देथे कि धरबे तो नहीं चिपकस, चिपकबे तो धर डरबे। तो भैया से अपन 125 के बेइज्जती करवा के आखिरकार लाइट आ जाथे। मिलथन अगले ब्लॉग में। चला जा भोसड़ी के।